खरोरा के सरस्वती शिशु मंदिर उच्च माध्यमिक विद्यालय म गणतंत्र दिवस के राष्ट्रीय पर्व ध्वजारोहण के साथ में धूमधाम से मनाए गिस। ए मौका में ईश्वरी देवांगन समाज सेवी और अंकुर अस्पताल खरोरा के डायरेक्टर डॉक्टर गुलाब श्रीकरिया, चेतन प्रसाद द्विवेदी और संस्था के प्रमुख आचार्य अश्विनी पाटकर मिलकर के ध्वजारोहण करिन। संगे संग विद्यालय प्रांगण में विद्यार्थी मन के शारीरिक अभ्यास के प्रदर्शन भी करे गिस। एकर पश्चात घोष दल के कार्यकर्ता मन पथ संचलन करिन। एखर निर्णायक यशवनी निषाद रहिन हे। यह संचलन नगर के विभिन्न स्थान, प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, सोमवारी बाजार, गांधी चौक, सुभाष चौक से होते हुए वापिस विद्यालय परिसर में संपन्न होइस। ए मौका में मुख्य अतिथि ईश्वरी देवांगन, विशिष्ट अतिथि अनिल सोनी, पूर्व नगर पंचायत खरोरा के अध्यक्ष और वल्लभ लाहोटी, विद्यालय संचालन समिति के अध्यक्ष के संगे संग चंद्र कुमार डटसेना, विकास सिंह ठाकुर, लोमश देवांगन भी उपस्थित रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।